अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अमीर सी रहा हूं मेहरान टीवी न्यूज़ आई आवा है सायरा जमीन सब खाक में एक नज़र खास खबरों ते। अमेरिका जो नओं सदर केर थींदो? डोनाल्ड ट्रंप ऐं जो बाइडन में कांटी जो मुक़ाबलो। सदारती चूंडनि में वोटनि जी ॻणप जारी। जो बाइडन 238 ऐं डोनाल्ड ट्रंप 213 इलेक्ट्रोल वोट हासिल करे वरिता। सदारती उहिदे ते कामयाबी लाइ 270 इलेक्ट्रोल वोट हासिल करण लाज़मी। वाशिंगटन में व्हाइट हाउस साम्हूं ट्रंप जा मुखालिफ़ गॾु थी विया। मचिरियल माण्हुनि जो हंगामो। पाकिस्तान में 24 कलाकनि दौरान कोरोना वायरस जा 1313 केस ज़ाहिर। वधीक अरिड़हं ॼणा ज़िंदगी जी जंग हाराए विया। मुल्क में गुज़िरियल ॾींहुं 26,565 टेस्टूं कयूं वयूं। कोरोना टेस्ट पॉज़िटिव अचण जी शरह में 5% जे वेझो पहुची वई। क़ौमी अवामी तहरीक जो कंदकोट का कराची लाइ निकितल मोहब्बत सिंध बेदारी मार्च मंज़िल तरफ़ रवां दवां। अयाज़ लतीफ़ अली जो जी अॻवानी में निकितल मार्च मुख़्तलिफ़ शहरनि खां थींदो। 8 नवंबर ते कराची पहुचंदो। अयाज़ लतीफ़ अली जो चयो आहे त सिंध जे बेटनि कारूंझर जबल ऐं ॿियनि वसीलनि जी हिफ़ाज़त लाइ निकिता आहियूं। बेट तारीख़ी तौर ते सिंध जी मिल्कियत आहिनि। धरती धणी कब्ज़ो थियण न ॾींदा। कराची में मुबैना तौर आपघात कंदड़ डॉक्टर महाशाह जी पोस्टमार्टम रिपोर्ट तैयार। रिपोर्ट में चयो वियो आहे त डॉक्टर महाशाह आपघात कयो आहे। गोली खोपड़ी जे साॼे पासे खां लॻी ऐं खाॿे पासे खां ॿाहिरि निकिती। पोस्टमार्टम कंदड़ मेडिकल बोर्ड रिपोर्ट पुलिस हवाले करे छॾी।